हमार समाजेर मोठे मोठे कविजन, मोठे मोठे पोलीस, PSI छ, शिक्षक वर्ग छ, कर्मचारी वर्ग छ, सेवेन माई, ये कार्यक्रम माई हजर छ। हमार वसंतराव नायक जे हमेन पर उपकार कर मेलो छ, वो हम आज ताणी ठिकाण रकाड मेले छा, करताणी फक्त 10च मिनिट कार्यक्रम करेवाळो छु, मन आंग कार्यक्रमेन जायेर छ। हमार हरिभक्त पारायण तुकाराम महाराज छ, माणिक महाराज छ, प्रल्हाद महाराज छ, गौरव महाराज छ। आणि इंदून सुद्धा 10च 10 मिनिट दो, पण भजनेन चान्स दो, असा अपेक्षा करताणी चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मारे नायका काढो लाज। कुण वेते हा? हा। हम झाडे पाडे म, जंगले म, खोळा म, दरिया म वसेवाळो समाज, हमनेन अनाज खायेर कोनी मळरो तो। शाबास। पण परराष्ट्रेती अनाज हमने सारू लायो। हावनी। मारो नायका रकाडो लाज। करताणी बेसेन मळगी बाज, बेसेन मळगी बाज। मारो नायका रकाडो लाज। मानपान कोनी ग ये समाजे। तो विषय आता बोलो के पुरे हो कोनी? हाव। पण ज्येष्ठ मेन देसाई काका राज्यमंत्री ना, शाबास। आणि नायक मुख्यमंत्री ना। वा, वा। नायक मुख्यमंत्री ना, हा, हा। देसाई काका राज्यमंत्री ना। शाबास। हा? हावनी। आणि राज्यमंत्री देसाई काकार गाडी सायरन लगान जावो संसद भवनेम। हा। वाऊ, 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 सायरन वजातो जावा। वाजव। आणि छोरा निरंजन खिडकी माईती देखली तो, आणि रोयेन लागो, रोयेन लागो ते। निरंजन छोरा जन लागो। आई बोलत बा संत आहे गेले। पप्पा। हा। देसाई काका। वा, वा, वा। सायरन वजातो जावछ। हा, हा। राज्यमंत्री रेन। शाबास। अन तू मुख्यमंत्री रेन सायरन करा वजावलो छी। हा, हा, हा। करतानी छोरा रोयेन लागो, करतानी छोरा रोयेन लागो। तुकाराम भिया बद्दू राठोड, वसंतराव नायकेर भजने बद्दल 51 रुपयारो बहुमान हियो। इंदूर साथोसाथ सकलाल दगडू राठोड, जयपूर इंदूर समुदाय 101 रुपया देना है। धन्यवाद, धन्यवाद। दशरथ भियाजी ताडे, भटसावंगी इंदूर समिती नायकेर भजने बद्दल 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। वाह। बेटा मन, बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। धारोधार निरंजन। ए पप्पा। हा। राज्यमंत्री काका छ। वा, वा, वा। देसाई राज्यमंत्री काका छ। हावनी। आणि ओर गाडी सायरन वाजच अन तू मुख्यमंत्री रेनताणी हमने तार सायरन करा वजान दकाळेवाळो छी। हा। आडबी पकड लिदो छोरा। शाबास। आणि आडबी पकडते बरोबर। वा, वा, वा। नायक वसंत। हा। तो संसद भवन जायेर छ। वा, वा, वा। तोन मंत्रालय जायेर छ नी? हावनी। जरसेक थांब। वा, वा। हांगोळी पाणी कर लिदो। हा, वा। छोरान कडे पर वठा लिदो, खांदे पर वठा लिदो। वा, वा। आणि गाडी चालू किदो। हा। सायरन बजातानी गाडी चालू किदो। फोर्स सज्ज, रायफले, बंदुके, तोफे, गोळा लेन ताणी हजर वेगे छ। हा। नायक तो कराई सायरन वजातो संसद भवने माईनी। हा, हा। आज काहीतरी कोडो छ, शाबास। आज काहीतरी विपद छ। शाबास रे। करतानी नायकेर गाडी सायरन वाजती आई छ, सायरन वाजती आई छ। संसद भवने। पोलीस फोर्स सज्ज मारेगी। वाह भाई वाह। आई वे बोलाएगे। ते पोलीस फोर्स आवगे। हा। संसद भवनेरे चौकटे प आवगे। आवगे, आवगे। नायक वसंतराव गाडी हुप करनाको। हा। हुप करार बाद। काई रे? हसतो हसतो मारो नेता। बंद पडी नाडी पोलीस फोर्स रे। आई वे बोलाएगे रे। हसतो। हा। हसतो, हसतो गाडी बाहेर निकळो। निकळो। आणि वोरे लार लार निरंजन निकळो, निरंजन। निकळो। आणि निरंजन निकळे बरोबर इंदिरा गांधी सामू दिटो, इंदिरा गांधी सामू। दिटो। धाटो, धाटो छोरा। इंदिरा गांधी काई, काई। हमार समाजे वा। संस्था चालक ही। हो नी। बोर्डिंग वाले ही आश्रम शाळा। चालू विषय पर रोडा जमला राठोड इंदूर समुती 51 रुपया, विनोद भाऊ जिल्हेवार पुसद, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष किसान मोर्चा इंदूर समुती 101 रुपया, सुधाकर जयराम चव्हाण धानोरा, यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा इंदूर समुती 101 रुपया देम आये। धन्यवाद, धन्यवाद। विनोद काळूराम सरपंच इंदूर समुती 51 रुपया देम आये। धन्यवाद। कारण हा। हमार समाज आज ऊंची स्टेपे पर चलेगो, ऊंची माडी पर चलेगो। हा बने। हे उपकार जर हुये तो नायक साहेबेरो हुये बाबू। जरूर। आज लोक झगडरे छ। हा बा। एक मराठा, लाख मराठा। वा, वा, वा। पण अब एकी जाते सारू आरक्षण मळेनी भिया। हा। वोन प्रवर्ग तयार करू लागिय। शाबास। जर आरक्षण आपणेन चाहतो हुये, हा, हा। तो वोन प्रवर्ग तयार करू लागत छ। शाबास। एकी जाते सारू कतराई बुंबडी मारन हारगे तरी आरक्षण मळेनी, आणि एकी जाते सारू कतराई तोडफोड करन मला आरक्षण मळेवाळो कोनी। येन प्रवर्ग तयार करू लागत छ। आणि प्रवर्ग म्हणजे हा बा। आपणेन जर आरक्षण लागतो हुये, तो आपणेन कुणसी तरी जातेर माई सामील वेणू लागत छ। वा। आपणेन कुणसी तरी जात स्वीकारू लागत छ। आणि कुणसी तरी जात जते ताणी आपण स्वीकारा कोनी, हा, हा। वते ताणी स्पेशल आरक्षण मळेवाळो कोनी। हाई विधानसभा छ, हाई संविधानेरो लेख छ, हाई बाबासाहेब आंबेडकरेरो लेख छ। जरूर। अतरा बोलन ताणी, म अते ताणी बोलो, मार दी शब्देनो पुष्पांजली शब्द सुमनेती मारी याडीरे चरणे पर अर्पण करन ताणी, येतच मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। जय सेवालाल, जय बंजारा, जय नायक।